हाणे फर्ज़ करियो त तव्हां कंहिं बेकरी में वञो था, उते पाएज़ रखियल आहे। हाणे पाए चइबो आहे हिकिड़ी मिठी डिश हूंदी आहे केक टाइप। हाणे पाए मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं हूंदियूं आहिनि। एप्पल पाए हूंदी आहे जेका सूफ़नि मां ठहियल हूंदी आहे, चॉकलेट पाए हूंदी आहे चॉकलेट मां ठहियल हूंदी आहे, ऐं हिकिड़ी हूंदी आहे चेरी पाए जेका चेरीज़ मां ठहियल हूंदी आहे। हाणे चेरी पाए हूंदी कीअं आहे, पाए जे मथां चेरीज़ जी टॉपिंग हूंदी आहे, यानी चेरीज़ रखियल हूंदियूं आहिनि। हाणे तव्हां ॾिसो था कि चेरीज़ जेके रखियल आहिनि हुन पाएज़ ते, उहे मुख़्तलिफ़ आहिनि हर पाए जे ते। त तव्हां इहे नोट करणु चाहियो था, ॾिसो था त इहे हिन जी रेंज छा थी बीहे, केतिरियूं मुख़्तलिफ़ आहिनि। त हाणे असां हिकिड़ी पाए ठाहे ॾिसूं था, मिसाल के तौर ते। ऐं पाए हूंदी आहे ओवल शक्ल, यानी कि अंडे टाइप शक्ल में, ठीकु आहे। त हाणे हे पाए असां ठाहियूं था। हाणे पाए जे मथां चेरीज़ जी टॉपिंग आहे, यानी चेरीज़ रखियल आहिनि 1 2 3 4 5 6 7 8 9 10। हाणे तव्हां इहे ॻणियूं। हाणे ॻणींदे ॻणींदे सॼियूं जेके तव्हां जॾहिं चेरीज़ ॻणियो था, त तव्हांखे कुल तादाद मिले थो, मिसाल 32। ठीकु आहे, त असां हिनखे लिखूं था 32। त हाणे इहो रखियल बेकरी में सभिनी पाएज़ लाइ तव्हां ॻणणु चाहियो था। त हाणे तव्हां हिकु हिकु पाए जी तव्हां 32 या 30 या 50 इहो नथा ॾिसणु चाहियो। तव्हां ॾिसणु चाहियो था इहो ग्रुप ठाहे करे हिन ग्रुप में विरायूं था। हाणे 0 खां 29 ताईं हिकु ग्रुप आहे, 33 जा ग्रुप था ठाहियूं। 30 खां वठी करे 59 ताईं हिकु ग्रुप आहे, सही आहे। उन खां पोइ 60 खां 99 ताईं टियों ग्रुप आहे। उन खां पोइ 90 खां 119 ताईं चोथों ग्रुप आहे। उन खां पोइ 120 खां 149 ताईं पंजो ग्रुप आहे। ऐं तव्हांखे इहा ॻाल्हि ख़बर पइजी वई त 149 खां कोई बि पाए में चेरीज़ वधियल न आहिनि। हाणे तव्हां इहो हिस्टोग्राम ॾिसी करे ॿुधाए सघो था, जीअं कि यार 5 पाएज़ अहिड़ियूं आहिनि जंहिंखे 30 खां वठी 59 ताईं चेरीज़ लॻल आहिनि मथां। हाणे जेको इहो पूरो हिस्टोग्राम आहे, इहो इन शइ खे ज़ाहिर करे थो कि मुख़्तलिफ़ पाएज़ मिलियल आहिनि ऐं उन ते चेरीज़ कहिड़ियूं पयूं आहिनि, ठीकु आहे। हाणे तव्हांखे हिस्टोग्राम ठाहिणु अचे थो कि असां हिस्टोग्राम कीअं ठाहे सघूं था। हाणे असांजो मक़सदु इहो आहे कि असांखे हिस्टोग्राम कोई मिलियल हुजे, उन मां असां मालूमात कढी सघूं था। हाणे असांखे हिन मां मालूमात असांखे कढणी आहे त हिन में केतिरियूं पाएज़ ते केतिरियूं चेरीज़ लॻल आहिनि। सभ खां पहिरियों सुवाल इहो आहे, हिन बेकरी में टोटल पाएज़ जो तादाद केतिरो आहे। मां चाहींदुसि त हिन वीडियो खे रोकियो ऐं पाण करण जी कोशिशि कयो। हाणे इहा मालूमात असांखे हिन हिस्टोग्राम खे ॾिसी करे कढणी आहे। हाणे 5 पाएज़ अहिड़ियूं आहिनि जंहिंखे 30 खां वठी 59 ताईं चेरीज़ लॻल आहिनि, ठीकु आहे। उन खां पोइ अचनि थियूं 60 खां 99 वारी कैटेगरी या ग्रुप, उन में 8 पाएज़ आहिनि, ठीकु आहे। उन खां पोइ 90 खां 119 ताईं आहिनि 4 पाएज़। उन खां पोइ 120 खां वठी 149 ताईं आहिनि 3 पाएज़। त 5 8 4 ऐं 3 इहे टोटल तादाद मिलियो असांखे पाएज़ जो। ऐं हिनखे जोड़ करे असां टोटल तादाद ॿुधाए सघूं था सॼी बेकरी में पाए केतिरियूं आहिनि। त 5 जोड़ 8 जोड़ 4 जोड़ 3, 5 में जोड़ कंदव 8 त तव्हांखे जवाब ईंदो 13, 13 ऐं 4 थी वेंदा। 4 में 4 जोड़ कंदव थी वेंदो 17, 17 में 3 कंदव तव्हांजो जवाब अची वेंदो 20। त टोटल तादाद घणो आहे पाएज़ जो, 20 आहे। हाणे उन खां पोइ तव्हांखे कोई सुवाल करे सघे थो त उहे पाएज़ जो तादाद ॿुधायो जंहिंखे मिसाल 60 खां वधीक चेरीज़ लॻल हुजनि मथां। त हाणे उहो कीअं असां मालूम कंदो, त असांखे सुवाल आहे नंबर ऑफ पाएज़, ठीकु आहे, विथ हाणे चेरीज़ 60 और मोर या 60 खां मथे। हाणे इन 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 कैटेगरी में घणियूं पाएज़ ईंदियूं। इन कैटेगरी में तव्हांखे साफ़ ज़ाहिर आहे, पहिरियों त हे गुलाबी वारो जेको हिसो आहे इहो न ईंदो, इहे 5 पाएज़ न ईंदियूं, छो जो इहे 60 खां घटि आहिनि। बाक़ी जेके 60 खां अॻिते ईंदियूं सॼियूं पाएज़ अची वेंदियूं। उन में हाणे 3 कैटेगरीज़ आहिनि, ठीकु आहे। उन में 8 आहिनि हिकिड़ियूं 4 आहिनि, हिकिड़ियूं 3 आहिनि। तव्हां हिनखे पाण में जोड़ करे छॾींदो त तव्हांखे जवाबु मिली वेंदो। 8 हे पहिरियों 60 खां 99 वारी कैटेगरी वारियूं, ठीकु आहे। उन में कंदासीं 90 खां 19 वारियूं 4, उन में आख़िरी 3 120 खां 149 वारियूं। हाणे हिनखे ईअं था चई सघो था कि ही सॼियूं जूं सॼियूं पाएज़ आहिनि सिवाइ पहिरीं 5 पाएज़ जी जेके 60 खां घटि हुयूं। असां टोटल पाएज़ मथे असां घणी मिलियो 20, उन मां तव्हां 5 कट करे ॾींदव ऐं 8 जोड़ 4 जोड़ 3 तॾहिं बि कंदव, जवाबु तव्हांखे 15 मिलंदो। इन तरीक़े सां तव्हां हिस्टोग्राम खे ॾिसी केतिरनि ई सवालनि जा जवाब ॾेई सघो था। हाणे तव्हां कोई मिसाल सवाल करे कि 60 खां 99 वारी कैटेगरी में घणियूं पाएज़ वधीक आहिनि, उनखे जीअं अगरि भेटा कजे 120 खां 149 वारी कैटेगरी सां, ठीकु आहे। हाणे इन में पहिरीं वारी कैटेगरी में 8 आहिनि, 120 खां 149 वारी में 3 आहिनि। जॾहिं 8 मां तव्हां 3 कट कंदो त तव्हांखे 5 जवाब मिलंदो। त 5 पाएज़ वधीक आहिनि 60 खां 99 वारी कैटेगरी में। त इन तरीक़े सां तव्हां केतिरनि सवालनि जा जवाब ॾेई सघो। हाणे उमेद आहे त तव्हां कंहिं बि हिस्टोग्राम खे ॾिसी करे कंहिं बि सवालनि जा जवाब ॾेई वेंदो।